का करत हे जी? हैं? ये छोले कुलचे कैसे लागे हे? कर देना चाहत हस तो जीजा ला। दादाजी को याद कर रहा था ना? जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े वाला प्रणाम है और छोटे भाई बहनी ला बहुत सारा प्यार। चलो संगवारी हो, आज के हमारा ब्लॉग ला स्टार्ट करथन, तो वीडियो में कंटिन्यू बने रहू। वीडियो अच्छा लागी तो वीडियो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर से करू। तो चलो ब्लॉग ला कंटिन्यू करथन। तो अभी तो दोपहर के बजत हे, 2 बजत हे संगवारी हो, अउ अभी मोर भाई हा आ हे, है ना, अउ मोर लिए कुछ मोर फेवरेट सामान भी ला हे। तो ये देखो संगवारी हो, भाई इतना सारा कुछ ला हे। तो ये एवरेस्ट मसाला ला हे, छोले मसाला, जो ओकर जीजा जी मंगाइस हे, है ना। और ये देखो, ये तो धनिया पत्ती है, जो फ्रिज में रख देता हूँ। और देखो संगवारी हो, मम्मी ह मोर लिए इतना सारा मुरकू बना के भेजे हे, आधा झोला। संगवारी हो, मम्मी है ना, अपन ह बना हे मुरकू, इतना धूप में तप के बैठ के, और मोर लिए मुरकू बना के भेजे हे। बता, मोर बेटी खाही, ओला पसंद है, इसे करके। मतलब पूछिस हे मम्मी ह, भेज दूँ इसे, पर मोला बोलिस हे, "ते ज्यादा मत खावे, तब भेजूँ," इसे करके बोले मम्मी ह, तो भेजिस हे, है ना। और माँ के प्यार, माँ के प्यार ही होथे संगवारी हो, कुछ भी चीज भेजथे ना, और माँ, मतलब माँ जब कुछ भी सामान अगर भेजिस, ओमा प्यार छुपे होथे, एला तो आप मन मानथो ना, है ना। तो अभी फिलहाल तेल ला गरम कर डले हूँ, है ना। चलो फटाफट भूनथो, ओकर बाद मिलथो आप मन से। देखो तेल ह लगभग गरम हो चुके हे और एला पहले चेक करके देखत हूँ कि तेल आ हे कि नहीं आ हे अभी, है ना। मतलब तेल ह गरम होए कि नहीं होए, कौन कौन पहले इसने चेक करथो बताहू, मैं चेक करत हूँ भैया। ढंग से नहीं आए हे अभी। तो संगवारी फाइनली मुरकू भुंजा गे, चलो भाई, फिर भाई ला देख के आथों। का करत हस जी? हैं? का करत हस? कुछ बनाए कोशिश करत। कोशिश का बनावत हस भाई आज फिर स्पेशल? हाँ? आज साले साहब आए हैं ना, ओकर लिए कुछ स्पेशल बनात हूँ। अच्छा, और आज साले साहब के लिए? अरे वाह। तो लेकिन तो बता जी, का स्पेशल बनात हस? छोले भटूरे। आए। तो संगवारी हो, अपन साले साहब के लिए छोले भटूरे बनात भैया। ना जी? संगवारी हो, पहली से तैयार करके रख दे, एकदम मस्त फूले ना। हल्का है। ये देखो, एकदम मस्त सॉफ्ट है। ये दबावे तो पूरा ब्रेड की तरह हो गई। ये दे, कुछ मसाला वसाला रेडी करे, अपन चना भी ओती उबाल के रख डले कढ़ाई तक। कुछ इतना जल्दी जल्दी साला साहब के लिए? अच्छा, जल्दी जल्दी बेल। अच्छा, तो गरम गरम खिलावे फिर, हैं? तो पहले खिलाना चाहिए बोलथे जी। अच्छा, खिलाना चाहिए अभी। अच्छा, तो चलो संगवारी हो, मोला भी अपन काम में लगे बर पड़ही, है ना। थोड़ा बेलना वेलना है, तो काकी बेचारा हा ओला बनात हे, तो दोनों झन मिल के बनाबो, तभी तो जल्दी होही एक साथ। कैसे जी? ऐसे में कहाँ से जल्दी हो पाही? एक बढ़िया थोड़ा हवा में थोड़ा सी। ए दे, एमा तेल दे जी, एमा तेल दे तो। हाँ? एक कटोरी में तेल देना। तो सब चीज लेके बैठना चाहिए। दे ना जी, प्लीज ना जी। एकदम मस्त खुशबू मारत हे सब्जी ह। जे बनात रहे तेला नहीं है ना जी, पर नहीं। संगवारी, मैं अभी इतनी कन बेल के रखे हूँ। कहाँ गे जी? आ दे। कैसे, कैसे, कैसे कनिक में गर्मी लाग गे तोला? गर्मी के दिन में गर्मी नहीं लगती। ओ, अरे। संगवारी हो, फाइनली भटूरे बन के तैयार है। देखो, मोर पति देव कितना सुंदर से बनाए, मस्त गोल गोल फूले रोटी हा, मतलब भटूरे हा। कैसे जी? तो चलो, खाने चले। कैसे? चलो, चलो भी खाओ और टेस्ट करके बताओ कि मोर हाथ के छोले कुलचे कैसे लागे हैं। कैसे लागिस प्रवीण? हैं? बहुत दे जी। मैं बनाऊँ बोल दिस प्रवीण। बना तो दे। फाइनली छोले भटूरे बने के बाद ना अब सबो झन हमन गर्म गर्म सर्व करबो। कैसे जी? अब बने बनी सी? संगवारी हो, पूरा क्रेडिट पति देव के हे। हमन मजाक करत रहेन, पति देव ह पूरा चीज ला बनाइस ए टू जेड। मात्र मैं ह ना बेले बस के काम करे हंव, तलना और ओकर सब्जी ला बनाना, पूरा पति देव के हाथ हे। तो पति देव ला thank you. चल खा, मजाक करत हस। कैसे प्रवीण, के नंबर देना चाहत हस तोर जीजा ला? नंबर कितना? 10 के। पूरा पूरा ले लो। पूरा पूरा ले ले कहा जी, पास हस कहा थे। एक ठो बाटल दे दे जी, बड़ी ला। एक ठो गिलास दे दे। फाइव स्टार होटल में बनाया था। वो देख, फाइव स्टार में बना दे जीजा बोला थी। हाँ। चलो संगवारी हो, मैं भी खा के ठंडा होत का। तो संगवारी हो, फाइनली अभी शाम हो चुके हे। शाम के लगभग बजत हे, 7 बज गए हे। और मम्मी पापा मन ह आने वाला भी हे, गाँव गे रहिस हे त, तो ओकर वेट करत हन मम्मी के, बस अब आही करके, काकि मम्मी वहाँ से निकले हे, 4-5 बजे निकले हूँ करके बोलत रहिस भाई। अब बस में ठीक ठिकाना नहीं रहे संगवारी हो, कोई भी टाइमिंग नहीं रहा, मतलब बस की कभी सवारी देख देख के चलथे, वो भी रोक रोक के, तो फिर बहुत समय भी लग जाथे। और वहाँ से आज 4-5 घंटा लगथे। हाँ, तो ओकरे वेट करत हन, मम्मी ह आही करके। पति देव के पास फोन लगाए रहिस हे, तो वो शायद लाए बर जाही मम्मी मन ला, है ना। ए बाबू, देख दादाजी आ गए ना, वैभव को कैसे दादाजी को याद कर रहा था ना, हैं? अरे बाबू। ए लो ना पापा, पापा, पानी पी लो। के बजे के निकले रहे मम्मी? के बजे निकले हो? 3 बजे। ए वैभव, कल दादी को देखकर कैसे रो रहा था? ओह, अभी भी नींद आ रहा है? अभीचे उठे हैं। परेशान कर दे मन, रोहित परेशान कर दे। दिन खराब कर दिया। ओ बेटा, मोर सोनपरी। याद करत है ना बेटा दादी को? हाँ। कैसे याद करत है वैभव? रो रो कर। पद्दू करत, पद्दू। कितना तो अपना सलामी देगा भैया, कितना तो अपना सलामी देगा। तो संगवारी हो, ये वाली वीडियो ला बस अतने दूर तक रखा। तो वीडियो आप मन ला अच्छा लगी तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो चैनल सब्सक्राइब कर दो। बस छोटे मोटे बने संगवारी हो आज की वीडियो, है ना। तो ठीक है, फिर से मिलबे एक न्यू व्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।